नमस्कार, हम रोशन कुमार पांडे। तो स्वागत करत बानी आपके हमार चैनल बतकही अड्डा में। तो आज हम बात करे वाला बानी भोजपुरी के उहे कॉपीराइट वाला एक्टर प्रमोद प्रेमी यादव के बारे में। तिनकर एगो नया गाना आइल बा, बोला का भाव बार तहरा लीची के हो, जेकर वीडियो आज रिलीज हो गई बा। उनकरा कहे के मतलब बा कि ताज़ा ताज़ा फल रसदार भरुआ जबकि लीची वैसन होला, लेकिन लीची के झोंप आई जो ठेवना के ऐसे ऐसे करत करत मतलब ऐसन करे लगता लो कि लीचियों के अंदर हवस घुसी जाई। मतलब लीची खाए वाला चीज़ है, ओकरा के दही पैसे रगड़े वाला चीज़ ना है। मतलब थोड़ा सिनेमेटोग्राफी में, थोड़ा कोरियोग्राफी पे ध्यान देवे के काम बा। तो कुछ सुत के उठ के आनी कैमरा खोलनी, ओकर बाद हग दी हनी। तो हगे के नहीं के हगे खातिर पैखाना बनावल बा ना, तो हमनी के गांव में लोटा लेके जाले। तो ध्यान से, ठीक बा, कहानी बनेला, हर गाना के वो कहानी बनेला। ई ना कि कुछ उठनी के नहीं हग दी हनी, ओकरा के चाट ली हनी ना। खैर आई वीडियो देखी। गाय के कहे के मतलब बा कि ताजा ताजा भाव बढ़ल बा। वही में प्रमोद प्रेमी कहता रहे कि चल ठेला पे अकेला ले बीछी के हो। मतलब भाव बढ़ल बा तो वो जब भीड़ों न बढ़ल रही मर्दे, तो वो लीची बीच के लेला। हाँ, लीची हकी आम है तो के आई गाना देखी। चल ठेला पर अकेला ले हम बीछी के हो, बोल का भाव बा तहरा लीची के हो, बोल का भाव बा तहरा लीची के हो। लड़की कहती है कि तहरा ला भाव के कोनो मोल नहीं खे। तू कहते अच्छा तहर का रेट बा, मतलब लीची से तहरा पे आ गई का? माने जीबी रोड में लीची बेचता का कि है बलिया वाला है ना? मतलब पूछा था नहीं। आई देखी। अरे अच्छा, तो तोहर का प्राइस बा? हर बार के भांति एहू में अपन राइटर नाम देले बड़े, कृष्णा बेदर्दी। मतलब कृष्णा बेदर्दी कतना दर्द देला ना। मतलब भोजपुरी में जे बढ़िया गाना सुने वाला बा ओकरा के तो दर्द देते बाड़ा ना। मतलब गलती कहले होगा तो बोलिए, बोलबो का करबो, 12 साल हिलिए जाइबो। ओकरा कहे के मतलब बा कि कृष्णा बेदर्दी प्रमोद जी अजनी चुआवर रस खोदी खोदी जी। तो मतलब एगो तो लीची के हटावे के पड़ी, खाइल जाला, ओकरा के खोदे मतलब हम लोग आदमी ना हवेलो। कहे के मतलब इहे बा। मतलब कलम उठैनी, कापी उठैनी, मतलब पेट झरेला वैसे ही हगत गनी और लास्टवा में अपन नाम दे दिहनी। मतलब जैसे हग के छुअल जाला वैसे ही लास्टवा में अपन नाम दे दिहनी। यानी गाना निकाला। मतलब पहले के गाना देखो, भरत शर्मा के गाना रहे, गोपाल राय के, अभी भी गाना बढ़िया, प्रमोदो बढ़िया गाना निकाले। लेकिन 10 गो गाना बढ़िया आवेला, 200 गाना बेकार आवेला। तो तन सोच के लिखल हो कि आदमी का सुनल चाहता, का मतलब समाज में का एकर भाव पड़ी, प्रभाव पड़ी। तो तन सोच के लिखल हो। तनी अपन कोरियोग्राफर के बोलो लो कि रात एक दिमाग में जतना हवस बा उन्हीं रख के हो, ठीक बा। खैर गाना देखी। हम यह कहब कि खैर गाना देखी और हमार वीडियो भी देखी। अगर पसंद आवत बा तो प्यार दी, अगर नहीं के पसंद आवत तो कुछ सुझाव दी। लेकिन कमेंट में कुछ न कुछ ज़रूर बताई, सुझाव या अगला गाना का होके। तो धन्यवाद।
हम चलत नहीं, फिर मुलाकात हुई आपसे अगला गाना के लेके। हर हर महादेव। बोलो का भाव बात हरा लीची के हो, दे दीजिए नहीं तो सर जाएगा।